काय करबे भकनन, सबके दुख एक समान रे। जइसने तें गरम पानी में नहाए बर मजबूर हो, ओसने हमू मन गरम पानी में नहाए बर मजबूर हन रे। अबे। छी दाई, हमला तो कुछु के सुखेच नी। बिना होइस त चूल्हा लीप, चाय बना, अंदर फंदर सबला बना। अउ ए निपोर कन बोजही, तहाँ इति उति भागही अपन अपन डेरा म। हमन ला तो महिला जात मन ला कुछु के सुखेच नी। निपोर कतका जाड़ म ठोठरा रथन, तभो ले बुता काम करथन बिहा बिहा ला। अउ ए निपोर के रात देके सुते रहिथे, कुछु कहिबे त उठनच नी। हाँ, हाँ, नाश्ता पानी होके चलथन खेले कूदे ला। रे भकनन, कहाँ जाथस रे? जात हन रे खोल डहर खेले कूदे ला। अरे घाम हुए नी पाए हो, देखा खेले कूदे पर कतरा मना जाथे। घाम होगे दाई, होगे वो, नहीं लागे। ओला नहीं कहना रे, छुछमहानी तो। नहाए धोए हस कि नहीं? अरे दाई, ते का टेंशन लेथस तो, मैं नहा डारे हंव। कतिक रे नहाए हस निपोरहा कतर के? बिन्हा बिन्हा तरिया म नहा के आए हंव त काय? अच्छा छुछमहानी तो ते मोला फांस मारत हस रे। कतका टाइम गे हे ते तार नहाए? ए धर तेरी के, दाई ह तो खाली नहा धो के पीछू पर रहिथे। नहा ओ दाई, ते हमला नहीं देखे पास हो, मैं नहा के रहे तरिया, ते किन तो कर तो। अच्छा, मोरे जब नाइट रोते मुइल फांस मारबे रे। ओ कंबल मन ला गरम पानी में धोए बर मैं गरम पानी करे रहेंव, तिमी नहाए हस ते हरे। दादा, ते हो पानी ला कंबल धोए बर करे रहे हो? हाँ हो, कंबल धोए बर गरम पानी करे रहेंव, ते वहाँ जाके होशियार से नहा ले हे। ले ना दाई, वो नहीं लागे, घाव कर लेबे ना, काय होही? हाँ, हाँ, मैं तो कर डारिहूँ गा, मैं तो घर के मशीन नहीं, सब चीज ला मैं करत रहिहूँ। ले ना वो, आखिर में ते दाई अस ओ, ते टेंशन मत ले ना वो, तोर बहुरिया ही सब ला करही वो। हाँ रे बेटा, हाँ, चुकला ले रे, चुकला ले। ले ना दाई, नहीं लागे वो, खेले जावा वो। तोर खेले कूदे ल ते बाद में जात रहिबे, पहले जा हटरी, अउ पताल धनी मिर्चा बिसा के लानबे, फिर 12 बजे दी बने खाना वाना। ता खात रहिबे कोती धुरा फूट कर खेल खेल के। ये दादा, धनिया मिर्चा नहीं हो? नहीं हे, तभे त कहत हंव रे। ले दाई, तोर गरम पानी में नहाए हस, अतका कन तोर बुता करी देथंव। ले जाके आनी देथंव तोर धनिया मिर्चा पताल अउ का का हवे तेला। हाँ हो, जा जल्दी आबे। अबे गोल्डन, ए दरी जाड़ ला काय बताबे भई रे, एसो के जाड़ हती जाड़ भई रे। सही कहत रे बाबू, झन पूछे ए दरी जाड़ ला रे। अबे लंगा बाज, एंगे करा काय करत रे? अरे भकनन तै, आ, आ, तोरेच कमी रिहिसे, आ जा तहूँ आ जा। हाँ, मोर का कमी रिहिसे बे? मोर का कमी रिहिसे बताओ तो। बेटा, आज नहाए हस धन नी नहाए हस, तेला बता दे। अबे निपोर के हो, तुई मन सही समझ ले का रे? मैं बिन्हा बिन्हा तरिया में नहाए करत हंव रे। हाँ बे, बस अतके फांस मारे रे, हमन नहीं आथन तोला का। साला तरिया में बाहर तरफ जात हे तो सोचे में भी तोला डर लागत रहिथे जाड़ में। अब भारी बिन्हा बिन्हा तरिया नहा के आहे कहत हे। अबे चल बे कलवा, तोरे सही समझ ले हस का बे? निपोर के जाड़ हे, नहीं नहास ओकरे तो जतका मइल तोर जमे हुई नाम से तो कलवा दिखत जात हस। भकनन, ए बात तो बिल्कुल सही हे रे, बहुत सहमत हंव तोर बात से। ए निपोर के कलवा हे नहीं नहाए तो सहीच बात हे। बता ते हर, तोला कइसे लागथे? मैं का बताहूँ यार, महूँ ला ओसने लागथे। ए निपोर के पक्का चिन्ह हे रे, ओकरे तते कलवा कलवा हवय। अबे निपोर के हो, जतका घसर घसर के मैं नहाथंव ना, ओतका पूरा गांव में कोई नहात होही रे। बस बे बस, अतके फेंके रे जाने। अच्छा बेटा, मैं फेंकत हंव, ले तो बता दे, बिहान कतका टाइम नहाए गे तरिया तेला? 6:45 बजे। धर कांदा ला, 6:45 बजे, ओतका टाइम तो मैं आगी तापत रहेंव तरिया में। ए निपोर के भंडार फोड़ही का रे? अबे मैं बड़का तालाब गे रहेंव नहाए बे, बड़का तालाब। जा कहिस बेटा, तो फंस गे अब। ओ कैसे बे? मैं तो बड़का तालाब में बैठे रहेंव आगी तापत। अरे भकनन, मैं नहीं सोचे रहेंव भई रे, ते इसने होबे करके। दाई के ते हमला सुखा सुखा फांस मार देथस। ये नहीं बे, कलवा फांस मारत हे, नहीं गे रिहिस निपोर के हे। नहीं बे भकनन, ए कलवा सही बोलत हे, काबर एकर साथ में महूँ आगी तापत रहेंव आज। धत तेरी के भकनन, ते तो फंस गे बेटा। अउ फांस मार दे रे। लेवन बे, का हो गया, आज जल्दबाजी में घरे में नहा ले जाना। लेकिन हाँ भाई, ठंडा पानी में नहाए हंव मैं। नहीं, दाल में कुछ काला है बेटा, तो गरम पानी में ही नहा के आए होबे। ले बे भकनन, अउ कतका फांस मारबे, बताई दे कि आज गरम पानी में नहा के आए हे के। काय करिहा रे भाई हो, ए जाड़ ह धनिया बो के रख दे हावय। मजबूरी में नहा लेथन रे गरम पानी में, काय करिहा। फिर तो तुमन जानते हव कि गर्मी में हमन काय हाल करथन तरिया के तेला। ए पार के पानी ल ओ पार पलटा देथन, ओ पार के पानी ल ओ पार पलटा देथन, ऐसे तैसे कर देथन पानी के, जानत तो हव तुमन। जानत हन भई रे भकनन, जानत हन, तोर बात से सहमत हन हमन। काय करबे भकनन, सबके दुख एक समान रे। जइसने तें गरम पानी में नहाए बर मजबूर हो, ओसने हमू मन गरम पानी में नहाए बर मजबूर हन रे। अबे तुम्हर गरम पानी कइसी के तइसी। अब का हो गे बे? अबे दाई, मोला धनिया मिर्चा लेहे भेजे रिहिस, तुमन के गोटे गोटा में हेकरा अटक गे हे। तुमन के चक्कर में आज मोला खाए बर नहीं मिलही। चला चला दादा, मैं जात हंव दादा। तुमन के चारी चुगली तुमन करत रहा, मैं जात हंव। हाँ, मने करा का करबो बे, चला हमू मन जात हन का, तैयार व्यार होके स्कूल स्कूल जाना हे। चला रे भाई हो, जाड़ के मार ह तो मारी डारिस हे दारी, चला अब स्कूले चलथन, काय हो जाही।